फिल्म में ज्यादा बढ़ गे। नथनी गाना करे रहे हन, त लाली लुगरा, नथनी, पैरी के जो वो रहिस ना, डिमांड बढ़ गे रहिस हे। अब सोना तको महंगा हो गे हवय, अब बड़ महंगा में पहिने हों लेके, का बताऊं तोला, अब लेत नहीं, त मैं ही लेके पहिन डरे हवं, इसे होइस। संगवारी हो, आप मन तो गाना सुने हो अउ देखे हो सोन के नथनी, तो ओ गाना के जाने माने कलाकार हमर बीच में हवे जित्तू दुलरवा और शालिनी विश्वकर्मा जी। इखर मन के अनगिनत ऐसे एल्बम आ चुके हे और बहुत सारा गाना सुपर डुपर हिट हे। जब गाना हिट होए ल धरिस हे तो लगातार जो है इखर मन के चाहने वाला मन हा, फैंस मन हा कमेंट करे, मतलब बोले कि आप मन फिल्म में कब आहो, ऐसे करके। तो वो मौका अब आ चुके हे। आज बात करों मैं हा, तारीख के 13 जनवरी हरे और 13 जनवरी के इखर मन के जित्तू के दुल्हनिया फिल्म के आज मुहूर्त हे, पोस्टर विमोचन होइस हे। तो हमन हा गोठ बात करबो, तो बिल्कुल बने रहू संगवारी हो हमर ये वीडियो में, हमर ये इंटरव्यू में। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ स्टार कलाकार जित्तू दुलरवा और शालिनी विश्वकर्मा जी से। सबले पहली तो आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे, आप मन के फिल्म आने वाला हे खाली, आप मन ला बहुत बहुत बधाई, शुभकामना। बहुत धन्यवाद। जी, अब मैं आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, आज 13 जनवरी के शालिनी विश्वकर्मा जी के जन्मदिन हे, तो हमर चैनल के माध्यम से और मैं अपन तरफ से ओमन ला बहुत बहुत बधाई देत हूँ जन्मदिन के। सर, धन्यवाद, आप मन ला धन्यवाद। लगातार आप मन ला हमन हा एल्बम में देखत हन, हिट ऊपर हिट आप मन के गाना हे, फिल्म के जो है सफर के शुरुआत होवत हे, का कुछ कहानी हे, एखर बारे में बताओ। बिल्कुल, सबले पहली सब झन ला जोहार, प्रणाम, राम राम। अउ आज छेरछेरा तिहार हे, सब झन ला गाड़ा गाड़ा बधाई। अउ मोर मयारू संगी के बर्थडे घलो हरे, त इहू ला जन्मदिन के बहुत गाड़ा गाड़ा बधाई। तो संगवारी हो, सिलसिला तो चलत रहिथे, आज एल्बम ले निकल के आज बड़े पर्दा म जाए के तैयारी करत हन दुनों झन हमन हा। अउ जैसे एल्बम म हमन ला बहुत मया दुलार दे हव, सोन के नथनी ला अपार मया दुलार दे हव। अउ आप मन चाहत घलो रहे कि दोनों जोड़ी कब पिक्चर म आही, सब कमेंट करव, हमन ला पूछव, त फाइनली ये दिन आ गे हवय। अउ बहुत जल्दी आप मन ला हमर ये जित्तू के दुल्हनिया मयूरा फिल्म प्रोडक्शन के बैनर तले बने जावत हवय, त आप मन बिल्कुल हमन ला जैसे एल्बम म मया दुलार दे हव, वैसने ये फिल्म घलो मया दुलार दुहू, जेकर आज मुहूर्त रिहिस हवय, सब सकलाए हवन, मीडिया साथी मन के बहुत धन्यवाद आए हवय। अउ ये फिल्म के डायरेक्टर हे उत्तम तिवारी सर जी, अउ लेखन भी वही करत हवय। तो ऐसे हमर एल्बम से निकल के जो धीरे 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 आज सैकड़ों एल्बम कर रहे हैं दुनों झन, त सबके डिमांड बढ़त जात रहिस हे कि मूवी कब करही, मूवी करही, कतको झन कब करही कि इंतजारे करत हे। फाइनली वो इंतजार के घड़ी समाप्त होने वाला हवय। तो संगवारी मन ला मया दुलार बनाए रखो। आप मन का बोलना चाहो? मैं ये बोलना चाहूँ, सबसे पहले तो आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं ये बोलना चाहूँ कि आप मन के डिमांड रहिस हे शुरू से कि पहली तो आप मन हमर गाना ला सपोर्ट करे हो, जोड़ी ला पसंद करथो छे। दूसरा चीज, अब जित्तू के बिहाव होने वाला, त सब कोई जित्तू ल गारी तको देवत हब, त कोई बात नहीं। अब असली दुल्हनिया आने वाला है, त अभी थोड़ा से मैं पहली, मैं बड़े हरहूँ, ठीक है, मैं बड़े हूँ। अगर असली वाले दुल्हनिया बाद में इसे अभी अभी मिलिस हे, तो हमन ओरिजिनल अब जित्तू के दुल्हनिया मूवी करे बर जावत हवन। अउ सोन के नथनी ना डिमांड ला तो पूरा आज तक करे नहीं है जित्तू ह, अब पता नहीं कब करही। तो आज जित्तू के दुल्हनिया मूवी के भी साथ में काम करे के अवसर मिलत हे, तेकर बर मैं ह हमर प्रोड्यूसर मयूरा फिल्म प्रोडक्शन ला मैं धन्यवाद देना चाहूँ। धन्यवाद देना चाहूँ मैं हमर उत्तम तिवारी डायरेक्टर दादा ला, जो हमर निर्देशन भी करत हेबे और लेखन भी ओकरे हेबे, वो गाना वाना भी दादा ही बनावत हेबे। तो बहुत खुशी के बात है, काम तो मैं ह करे ही हूँ, कुछ कुछ मूवी अभी आए रहिसे, डार्लिंग प्यार झुकता नहीं, काई ला कहिथे मया, कुछ कुछ मोर मूवी आए रहिसे। अब जित्तू के साथ मोर पहला मूवी है। जित्तू के साथ गाना बहुत सारा करे हूँ, मया दुलार मिलिस हे। तो ये मूवी ला ये बोल सकता हूँ कि आप मन के ऑन डिमांड पे हमला प्रोड्यूसर हा, डायरेक्टर हा कास्टिंग करिस हे, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। बात करबो तो आप मन के मुलाकात जैसे कौन से सेट से हो रहिस, मतलब कौन से गाना से हो रहिस हे, कैसे शुरुआत हो रहिस हे आप मन के जोड़ी के, एला हमर दर्शक मन ला बताओ, वो कौन से गाना रहिस हे? एला मैं बताहूँ पहली। सबसे पहली तो जित्तू हा मोर से सीनियर है, मोर से पहली के काम करत है इंडस्ट्री में। मैं हा कॉलेज करत रहे हूँ तो एक गाना के ऑफर तो बहुत आत रहिस हे, बाकी घर में अलाउ करही कि नहीं करही, परमिशन दिही कि नहीं दिही, ऐसे रहिस हे। तो एक भैया रहिस हे देव साहू करके भैया, ओकर थ्रू मैं हा गाना करे हूँ, मोर मम्मी ल परमिशन करने, ठीक है कर ले बोलिस हे। तो जित्तू वहाँ आए रहिस हे, तो वहाँ पहली बार जित्तू से मुलाकात है। ओ समय मैं इंडस्ट्री में नहीं आए रहे हूँ, इंडस्ट्री में बिल्कुल नहीं आए रहे हूँ, एक ट्रायल टाइप गाना करे हूँ। ओ समय से जो दोस्ती है, तेकर सिलसिला आज तक जारी है। बहुत अच्छा बॉन्ड है हमन के बीच में। लगभग 7 साल हो गए हमन ला संग में। 7 साल। 7 साल हो गए, वो इसने लड़त झगड़त मस्ती करत, निकल गए। रोवत गावत हंसत ये हमर, अउ हमन सोचत भी हन कि डोकरी डोकरा होवत ले संग में रहन। संग में रहो। अभी डोकरी डोकरा वाला भी आप मन के हाँ, हाँ। अच्छा, हाँ, वो गाना ल भी बहुत मया दुलार दे हव। अभी रिसेंटली में हमर एक ठन गाना चलत हे झंडू बाम। बाम। उहू ल बहुत तगड़ा मया दुलार देवत हव, दोनों झन के जोड़ी अउ अलग कॉन्सेप्ट में बने हे गाना। जी, जी। जी। आप मन जब एल्बम में काम करत रहे हो तो सोचे रहे हो कि अब एक आध बार, मतलब, ऐसे कभी मन में आए रहिस कि बड़े पर्दा में आबो हमन हा, फिल्म में आबो, ऐसे सोचत रहे हो आप मन हा सोन के नथनी के पहली? बिल्कुल, सपना तो यही रहिस हे कि एक छोटे से शुरुआत करे, शून्य से शुरुआत करथे व्यक्ति ह, धीरे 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 आगे बढ़थे, तो एक दिन बड़े मुकाम बर ही प्रयास करत रहिथे, कोशिश करत रहिथे अउ मेहनत करत रहिथे। तो वही मेहनत आज हमन करत करत यहाँ तक के पहुँचे हन अउ आप सबके आशीर्वाद ले यहाँ तक हमन पहुँच गए हन। हाँ। एल्बम में तो जीतू के दुल्हनिया बहुत अकन एल्बम में बने हुए हे शालिनी जी ह। हाँ। अब फिल्म में दुल्हनिया बने बर जावत हे, कतेक चुनौती मानथो आप मन ह? मैं बोलना चाहूँ कि ये चुनौती तो नहीं है, काबर कि काम करे के अतना अब एक्सपीरियंस बोल सकथो या आदत बोल सकथो या अनुभव बोल सकथो, काबर कि साथ में काम करथन तो काम कैसे खतम होथे, हमन हंसत बोलत हमन ला पता नहीं चले। सुबह से शाम कब होथे हमन ला बिल्कुल पता नहीं चले। तो मैं इतना तो बोल सकता हूँ कि ये जो हमर जीतू के दुल्हनिया है, वो तो हमन ये समझ के काम करबो कि हमर होम प्रोडक्शन है, हमर खुद के पिक्चर है। काबर कि दोनों के ड्रीम भी रहिस हे कि लोगन मन हमन ला पसंद करथे, हमर जोड़ी ला पसंद करथे, तो एक पिक्चर तो बनना चाहिए जीतू हम मन के, एक पिक्चर तो बनना चाहिए। मैं तो सौभाग्यशाली हूँ भाई कि मोर नाम से फिल्म बनत हे, मोर लिए बहुत बड़ी बात है। मैं मयूरा फिल्म ला बहुत धन्यवाद देना चाहता हूँ, एकर डायरेक्टर प्रोड्यूसर ला बहुत बहुत धन्यवाद है जो मोर नाम से फिल्म बनावत हे। क्या बात है। तो ये फिल्म के बारे में बताते हो कि एकर शूटिंग कब से स्टार्ट होने वाला है, कहानी के बारे में थोड़ा बताते हो और के ठन गाना एमे जो है सुने बर मिलही, थोड़ा फिल्म के बारे में बताओ। फिल्म हमर शूट होही फेब में, फरवरी में शूट होही फिल्म। तैयारी तो पूरा हो चुके, समथिंग 10-20% ही बचे होही, लोकेशन वगैरह देखे ल जाना है। और पिक्चर के ऐसे है कि गाना हमन ह कम से कम सात गाना के प्लान चलत हे, छः-सात गाना रही एमे। अब प्रॉपर जो पैटर्न हमन ला लोगन मन पसंद करत हे, ज़्यादा पिक्चर के बारे में तो रिवील नहीं कर सकन, है ना, दादा आप मन ला बताही अउ बताइस होही, तो ज़्यादा रिवील नहीं कर सकन। बस इतना बोलूँ कि जो पैटर्न में आप मन हमन ला पसंद करथव, वही पैटर्न आप मन ला देखे ला मिलही। फुल पारिवारिक मूवी है, पूरा चना चरपटी है, जतका पैसा धर के आहू, पूरा वसूल के जाहू। हाँ। अउ आप मन ला रोवाबो घलो, हंसाबो घलो, इमोशन है पूरा, फाइट भी है, सब चीज़ है। आप मन ला अच्छा अच्छा लोकेशन भी देखे बर मिलही फिल्म में, पूरा घर परिवार के अच्छा स्टोरी आप ला देखे बर मिलही। बोर नहीं होय पब्लिक ह। बिल्कुल बोर नहीं होय, गारंटी देवत हन दोनों झन। जी, जी। अभी तक कतका कन एल्बम कुछ आप मन ला याद होही करे हो साथ में? साथ में बहुत अकन कर डले हन, याद तको नहीं आवत हे, गाना के तो गिनती नहीं है। बाकी अगर ऑल टोटल एल्बम बोलूँ तो मोर 100 प्लस एल्बम है, मोर अउ जीतू के भी लगभग 100 प्लस है। जी, जी। अउ 50-60 से ऊपर ही कर डरे होबे, ओकर ले ज़्यादा ही कर डरे होबे। हाँ, साथ में। जोड़ी जोड़ी ज़्यादा करथन। जी, जी, जी। तो कहीं ना कहीं ऐसे लगथे आप मन ला कि सोन के नथनी के बाद आप मन के करियर में कहीं ना कहीं बदलाव आए हे, नजर दिखथे आप मन ला? पूरा लगथे, बिल्कुल। कहीं ना कहीं नहीं, पूरा लगथे। अउ सबसे पहली तो मैं धन्यवाद देना चाहूँ हमर दिग्विजय वर्मा सर, जो हमन ला इस काबिल समझिस कि अपन चैनल क्रिएटिव विजन में हमन ला कास्ट करिस। दूसरा चीज धन्यवाद देना चाहूँ मैं चंदन सर ला कि आज ओकर, हमर गुरुदेव है भाई, दिल से पब्लिकली प्रणाम करथन हमन ह, सर के सम्मान करथन कि आज सर के लिखे गाना आज इतना ज़्यादा सुपर डुपर होइस हे कि आज हमन ह कहाँ बैठे हन, कहाँ हन, आप मन के सामने आप मन बहुत मया दुलार दे हो। बिल्कुल। वैसने आगे महू मानता हूँ कि दिग्विजय भैया के आशीर्वाद, चंदन सर के आशीर्वाद, पूरा वो चैनल, वो टीम के पूरा आशीर्वाद हमन ला मिलिस। अउ वो गाना बहुत आज छत्तीसगढ़ में पूरा चलत हवय। वो इसने ओकर आशीर्वाद के परिणाम है कि आज हमन यहाँ बैठे हवन। अउ मैं दोनों झन ला प्रणाम करत हूँ। लेकिन अभी भी शिकायत है इंखर मन के कि आप मन हा लेके नहीं दे हो लाली लुगरा सोन के नथनी। फिल्म में नवा नवा डिमांड है, बिल्कुल अभी नहीं बतावन। अउ का का मांगे ओला देखे बर जरूर आहू, तब पता चलही कि वो देवा है कि नहीं देवा है। ये तरी फिल्म में, मतलब, गाना में जो कम डिमांड है, सब फिल्म में ज़्यादा बढ़ गए। फिल्म में ज़्यादा बढ़ गए। गाना करे रहे हैं, त लाली लुगरा, नथनी, पैरी के जो वो रहिस ना, डिमांड बढ़ गे रहिस हे। अब सोना तको महंगा हो गया है भाई, अब बड़ महंगा में पहिने हो लेके, का बताऊं तोला, अब लेत नहीं त मैं ही लेके पहिन डरे हवं, वैसे होई सब। और इसने कर दो भाई। समय ल देखते हुए धान वान पानी बेचे ल लगथे ना गा, अउ थोड़ा से अलग घलो चलत रहिथे, त डिमांड जानत हस पुरुष जाति मन के ला। जी, जी। फिल्म में पूरा हो जाही, अइसे लगथे। बिल्कुल, बिल्कुल होही। जी, तो आप मन के सुपरहिट गाना बस गुनगुना देते, ओकर बाद आखिरी करतेन कहात रहे। तोर बर ले देहूँ रानी लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। क्या बात है। धन्यवाद। जनता मन ला आखिरी में आओ, आप मन कुछ जनता मन ला ये बोलहूँ कि हमर जो सर हे, मोर मितान चैनल कोई परिचय के मोहताज नहीं है। सबसे पहला चीज़ तो ये बोलहूँ, जे आदमी मन मिले भी नहीं है सर से, फेस टू फेस मैं आज पहली बार मिलत हूँ, लेकिन जानथों पूरा प्रॉपर, और सर भी जानथे, तो सब एक दूसरे ला जानथन। मोर मितान चैनल का कोई परिचय के मोहताज नहीं है। तो संगवारी हो, आप मोर मितान चैनल जो कि आप मन ला हर एक चीज़ बैक टू बैक अपडेट देथे, हर चीज़ आप मन ला ये चैनल के माध्यम से देखे ल मिलथे। तो बिल्कुल सर के चैनल ला आप मन ह मया दुलार दे करो, सपोर्ट करे करो और लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। बहुत धन्यवाद दिलीप भैया, अउ आपके चैनल के माध्यम से हमन ला आज गोठ बात करे के मौका मिलिस, बहुत आभार हे एकर बर। अउ ए चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कराओ, एला शेयर कराओ। अउ बहुत दिलीप भैया बर दू शब्द बोलना चाहत हूँ कि ऐसे कलाकार बोल सकथों दिलीप भैया ल मैं, हाँ, कलाकार हरय, एक अलग प्रकार के कलाकार हे, जेन हम दबे छोटे अउ बड़े जम्मो कलाकार मन के परिचय आप मन ला दिखाथे, अउ जेन ला नहीं जानो तेनो ला चिन्हाथे। तो ये भैया ला धन्यवाद। ये चैनल आप जानत हव, बिल्कुल शालिनी बोलिस कोई परिचय के मोहताज नहीं है, तो सही बात है। दिलीप भैया हमर बहुत सादगीपूर्ण इंसान है। बहुत धन्यवाद करत हूँ, आप सबसे आशीर्वाद लेवत हन कि हमर फिल्म आही त बिल्कुल भैया के भी सपोर्ट रही अउ आप सबके मया दुलार रही, आशीर्वाद बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, ये रहिन हमारे बीच में जित्तू दुलरवा जी और शालिनी विश्वकर्मा जी। एल्बम की दुनिया से अब बाहर आके बड़े पर्दा में मुख्य हीरो और मुख्य हीरोइन के रूप में नजर आने वाला है जित्तू के दुल्हनिया फिल्म में। तो बिल्कुल आप मन ह जब भी रिलीज होही तो देखे बर भुलाहू मत। और जैसे आप मन ह एखन मन के जो है एल्बम ला देखे हो, पसंद करे हो, वैसने फिल्म में भी जो है पसंद करहू, हमन आशा करत हन। बहुत बहुत धन्यवाद आप मन के। जय जोहार, जय छत्तीसगढ़।